जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। जंतर मंतर ले मुख्यमंत्री भूपेश बघेल के मांग, कहिन राहुल गांधी ले पूछताछ के लाइव प्रसारण कराओ, पूरा देश देखही कि ईडी पूछत का हे। छत्तीसगढ़ म भीषण सड़क हादसा, चार के मौत, खड़े ट्रेलर ले जा टकराइस कार, एक महिला घायल, सबो कोरबा के रहे वाले। रायपुर के एक्सप्रेसवे जल्द चालू होही, लोक निर्माण मंत्री ह करिस दावा, 2019 म खुले के बाद धंस गए रहिस सड़क। कर्नाटक म पीएम मोदी ह बेंगलुरु म कई रेल परियोजना के करिस उद्घाटन, कहिन ईज ऑफ डूइंग ला मिलही बढ़ावा। सिद्धू मूसेवाला ऊपर गोली चलाए वाले दू शूटर्स ला पुलिस ह करिस गिरफ्तार, हथियार घलो बरामद। देश के 75,000 स्थान म योग दिवस के आयोजन करही बीजेपी। हिमाचल प्रदेश रोपवे हादसा म आठ लोगन के सफल रेस्क्यू करे गइस। आर्मी म पांच ग्रेड्स म होही अग्निवीर के भर्ती, 1 जुलाई ले ऑनलाइन रजिस्ट्रेशन होही, गाइडलाइन जारी। अग्निपथ स्कीम बर हमर ले नइ ले गइस राय, जेडीयू के केंद्र सरकार ऊपर तंज। भारत बंद म जनपथ अउ बाबा खड़क सिंह मार्ग म लगिस भारी ट्रैफिक जाम। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।